पटवारी लार मिलां क्यों कोनी? जबरदस्ती कां वास्ते करे? पटवारी तो आवे कोनी बुलावणे के बावजूद। इनकी सुनवाई नहीं करी तो मैं पुलिस प्रशासन के सामने आत्महत्या करूँ। मेरो घर बूर दियो अलांटी हूँ, फिर भी धक्काशाही कर रात म्हाने मारपीट करी, गाली गलौज करी। अर अभी ये बोल रहे हैं कि घर म्हारो है, अगर घर म्हारो है तो म्हारो लाइट को बिल भरूड़ो है, और बाकी यानी जाली बाहर कर क्यों करी घर के? म्हारी सुनवाई करे कोनी, म्हे गरीब आदमी हां, मारे गया 8 महीना है, मने फिरदे ने कोई सुनवाई कोनी। सब मकान तो म्हारे खेत है, म्हारो है, बांगो है, आबादी में मकान है, उनको आबादी मकान है, यहाँ है ही नहीं मकान ये। ए जाए जे बे धक्के हूँ करेगा साहब काम तो। बिना मतलब म्हाने तो उल्टी का परेशान करे, विपक्ष को काम है, बेजरूरत को परेशान करे। मैं तो आ ई कहना चाहूँ, सब नाजायज काम है, नाजायज करण लाग रहा है, जको खालो करण लाग रहा है बे, और इनके साथ में अन्याय हो रहा है। प्रिंस एजु हब सीकर, चाहे आईआईटी जेईई हो या नीट, हर एग्जाम में टॉप रैंक्स और हाईएस्ट सिलेक्शन रेट के लिए सबसे भरोसेमंद नाम प्रिंस एजु हब सीकर। अपनी सफलता की अनूठी कहानी लिखें प्रिंस सीकर के साथ। फिलहाल मैं ई टाइम बीकानेर जिले री बज्जू तहसील रे माणकरासर गांव रे मायने मौजूद हूँ। क्यों मौजूद हूँ? मैं जठे खड़्यो हूँ, अठे देखर आप अंदाजो लगा सको, या फिर कोई टीलो या फिर धोरो वगैरह, बठे मैं खड़्यो हूँ, बठे कोनी खड़्यो हूँ मैं। ई तरफ आपने एक मकान नजर आवेला और कुछ लोग है जिका नजर आ रिया है। और वो पहलो पक्ष है जिका री शिकायत आई कि आको जिको मकान है, मकान रे कने जिको खालो है, बी खाले को निर्माण करियो गयो और निर्माण करने रे बाद रे मायने आको जिको मकान है, वो बूर दियो गयो। और आंरा ए भी आरोप है कि मतलब जठे वो खालो बनायो जा रियो है, वो अवैध तरीके सूं बनायो जा रियो है। हालांकि दूसरो पक्ष ई तरफ मौजूद है, दूसरो पक्ष कह रियो है कि म्हारे कने ई चीज री परमिशन है। तो आपां जिका दोनों पक्ष है, एक पक्ष है, आंकी भी बात सुणांगा और जिको पहलो पक्ष है, बांरी भी बात सुणांगा। दोनों रा के कुछ आरोप है, के चीज है, पूरी जानकारी है जिकी मैं आप लोगों के सामने रखण आलो हूँ। आप लगातार वीडियो के साथ जुड़्या रहिया। नमस्कार जी। हाँ जी। क्या नाम है आपरो? साहबराम। साहबराम जी, के काम करो आप? खेती बाड़ी को। खेती बाड़ी, खेत है आपको? हाँ, मेरो खेत है कोनी, जमी कानी मेरी बीघो ही। अच्छा। खाली हो तो घर ही है। अच्छा, काश्तकारी करो? मैं काश्तकार करूँ। के बात होगी, आप क्यों फोन करियो, बताओ? फोन ई वास्ते करियो के जको खाले को निर्माण हुए, जको सरपंच को और मईराम, पाबू और गणपत, ए मेरो खालो इतकर काढे आपको निर्माण करे, जको अवैध तरीके हूँ करे, अठे मंजूर नहीं है खालो, और मेरो घर बूर दियो अलांटी हूँ, फिर भी धक्काशाही कर रात म्हाने मारपीट करी, गाली गलौज करी, आ कंडीशन है। अच्छा, तो मतलब, ई काम रोकावण थे थारे स्तर पर यो काम रोका रिया या फिर प्रशासन रो सहयोग लियो कोनी आप? प्रशासन रो सहयोग लियो, मेरा हाई कोर्ट को स्टे है। मतलब वो जिको काम रोकावण री हाई कोर्ट को स्टे तक ले रहा है? हाँ, हाई कोर्ट को स्टे है। बाकी कागज है मेरे कने पूरा पूरा हाई कोर्ट के स्टे का पड़िया है। पुलिस प्रशासन मेरी कोई सुनवाई नहीं करियो। अगर हाई कोर्ट री स्टे आईड़ी है, जिके रे मायने देड़ो है, मुरबा नंबर 238, 12, 11, 10 तक, मतलब, 11, 10 हूँ ले पणी 12 तक रा है जिको बंद कराएड़ो है। बंद कराएड़ो। तो फिर आपरे ओ जिको मकान आवे, ओ क्या में आवे? ओ आबादी भूमि में, म्हारी जमी है। 12 नंबर में आवे, कितना नंबर में आवे? 238/12 में। अच्छा, 238/12 में आपरो मकान आवे। हाँ। तो फिर जद थे गांव रा सरपंच है, कोई मुख्य आदमी है, बांरे आगे बात करी कि उनके मैं स्टे ले रहा है और काम रुकवाओ, कई करता? मैं करी, हर एक आदमी आगे करी, पण सरपंच है जको कोई सुनवाई नहीं करी है। म्हारी सुनवाई करे कोनी, मैं गरीब आदमी है, मारे गया 8 महीना है, मने फिरदे ने कोई सुनवाई कोनी। पुलिस प्रशासन कने 2 दिन हो गया हूँ, मैं 8 बजे हूँ लेर शाम को 8 बजे ताईं बठे बैठ रहूँ, पण कोई सुनवाई नहीं है। के केवे पुलिस कर्मचारी? पुलिस कर्मचारी आ ई बात करे है कि सीआई साहब हूँ बात करो। तो थे बंद जा सीआई साहब ने मैं फोन करियो है, सुबह करियो है, जिन कहे म्हारो तो काम बंद करवाउड़ो है। और बींगे बावजूद काम चाल रियो है, मेरे कने वीडियो पड़िया है, फोटो पड़िया है, जका सारा ये बता दूं। और सीआई साहब कोई बात सीआई साहब रे आगे जार बात करी कोनी के साहब, मतलब म्हारे स्टे लाइड़ी है, फिर काम बंद करवाओ। स्टे कॉपी देवड़ी है बाकायदे। तो फिर वे के कह रिया है? फिर के म्हारो तो काम रोकाउड़ो है, मैं काई करां? के कहना चाहो साहब आप? साहब, साहबराम को मकान है 238/12 नंबर में, तो वो 12 नंबर किलो है जको आबादी भूमि में है, और अठे को मकान बुरुड़ो है और जबरदस्ती गैर तरीके हूँ कानून काम करके और इसका मकान है जको इसको ध्वस्त कर दिया, बूर दिया गया। ठीक है। अब हमने पुलिस प्रशासन से जाके कल रिक्वेस्ट की, उन्होंने कोई संतुष्टि जवाब नहीं दिया। आज मैं फिर गया, सीओ साहब से मिला, तो सीओ साहब ने कहा, मेरी तरफ से काम बंद है, आप जचे वहाँ चले जाओ। मतलब सीओ साहब मना कर रहे हैं? हाँ, बिल्कुल मना कर रहे हैं, स्पष्ट मना कर रहे हैं। उन्होंने हमारी कोई बात नहीं सुनी। तैयार ही नहीं। ना वो फोन उठा रहे हैं हमारे। रात 10 बजे से मैं फोन कर रहा हूँ, वो फोन नहीं उठा रहे हैं। और ये गरीब आदमी है, इसकी सुनवाई नहीं हो रही है। मकान रे मायने आप कदी कदी रहो की? हाँ, मैं उनाले को रहूँ, बाकी तो रहूँ कोनी, एक महीनो रहूँ अठे उनाले। अच्छा, एक महीनो अठे रहो, बाकी खेत रे मायने रहो आप। फसल कटे जिंदा एक महीनो अठे रहूँ। तो अब आपरी के मांग है, के कहना चाहो? म्हारी आ ई मांग है, पुलिस प्रशासन म्हारी सुनवाई करे, म्हारी ई स्टे की पालना करावे, म्हाने ई चीज को न्याय दिलावे। जे कि मैं बात करूं, पहलो पक्ष है जिकर सागे आपां पूरी बातचीत करी, आंरो मकान है और ए खेतीबाड़ी रो काम करया करे, खेत रे मायने रहवे। और अक जिको जठे काम चाल रह्यो है, काम रोकण रे वास्ते जिकी स्टे है बा वाकई रे मायने आंरे कने मौजूद है। दूसरे पक्ष कने भी चालांगा, बांरे कने के चीज की परमिशन है, बा भी देखांगा, लेकिन पहलो पक्ष है बीरे कने स्टे है जिकी मौजूद है, बा आपणे सामने है। और इसमें अलावा भी ढेर सारी जिकी एप्लीकेशन है और एक आप राजस्व विभाग में कुछ बता रिया। हाँ, मुख्य सचिवालय की है। आ के चीज है, मुख्य सचिवालय में के चीज दे दिया? माननीय मुख्य सचिवालय में हमारी वो शिकायत थी। अच्छा। इन्होंने पंचायत द्वारा जो मिस्टूल जारी किए थे और इस काम की स्वीकृति की थी, उसको रोकाने के लिए उन्होंने निरस्त किया हुआ कायदे में, अवैध मानते हुए मुख्य सचिवालय ने निरस्त किया है। एक 19 नंबर मुरबे के मांय कटान को रस्तो है, जको कटान को रस्तो खोद ग्रेवल सड़क बणोड़ी, बा तोड़ हटा दी, कोई बींको पतो बावड़ी कोनी। और स्कूल है सरकारी 5वीं तक, बा बूर दी, जार देखो आप, 3 दिन हूँ वो रस्तो बंद है, आज 8 महीना हो गया। और मेन रोड है जकी खोद चुक्या है, और आज 3 दिन हूँ रस्तो बंद है। रात एक आदमी मांय पड़ियो, बीने हाथों हाथ चक लियो। मतलब कम खाई में गिर गयो? हाँ, खाई में आदमी, मोटरसाइकिल लड़को हो, वो गिर गयो मांय। एक और दोनों पक्षां रे पड़ोस रे मायने रहण वाला, मतलब एक खेत में रहण वाला है। क्या नाम है? मिठू राम। मिठू राम जी। इस साइड में हमारी जमीन है। के क्यों थे, मतलब ए दोनों पक्ष एक दूसरे में लड़ाई कर रहा है, कह रहा है कि ना, मतलब ना, जमीन और हक है, स्टे लावड़ी साहब राम मकान बूर दियो साहब। और इन पास मेरी जमीन है। अच्छा, थारी भी कने जमीन है? हाँ, इन्हें क्वार्टर रस्तो वो दौड़ दियो का। थे आने कितना साल जाणो? किने? आने। जाणो 50 साल, मारे बड़े मोटे छोटे, जाणो 50 साल हो। तो फिर मतलब, ए जिकी चीज के बान मना कर रिया, वो जायज है या फिर बे जिका काम कर रिया, वो जायज है? ए जायज है, बे धक्के कर रिया साहब काम तो। जबरदस्ती में कर रिया? कर रहे हैं काम तो। तो ए जिका पड़ोस रे मायने लोग बान से बातचीत करी है, क्या मायता के कहणो चाहो थे? मैं तो आ ई कहना चाहूँ साहब, नाजायज काम है, नाजायज करण लाग रिया है, जको खालो करण लाग रिया है बे। और इनको सरकार ठीक है स्टे दे रखे और रोकना भी चाहिए, और इनके साथ में अन्याय हो रहा है, तो इसका न्याय होना चाहिए। देख लो, मैं जठे खड़ी हूँ, एक तरफ आको जिको मकान है और दूसरी तरफ अठे खड़े रहने की भी जगह कोनी है, मतलब पूरी जिकी मिट्टी है बा आ चुकी है। अब आप चाल रहे हैं दूसरे पक्ष रे कने, बे आकी बातां रो के कुछ जवाब देवे, वो जवाब जानने वास्ते आप लगातार वीडियो रे सागे ही बनिया रहो। मैं जिको दूसरो पक्ष है, दूसरे पक्ष रे सागे मैं मौजूद हूँ और एक पहलू हो जठे में आपां बात कर रहा है, बी तरफ री अगर बात करां, पहलो पक्ष हो जिको हाईकोर्ट री स्टे लायड़ी है, जिकी आपां दिखाई कि वो जिको काम है वो रोकण बाबत हाईकोर्ट री जिकी स्टे आयड़ी है और हाईकोर्ट री स्टे आया बाद मायने काम कोनी कर सके। वो काम अठे पहला होएड़ो हो और जिको आपणे सामने देख सको, ई तरफ आपने खालो नजर आ रियो, खालो बनायो गयो और बी तरफ जिकी पाल सी नजर आ रही है आपने रेत री भी, पाल री भी, दूसरी तरफ बाको वो मकान है। और अब जिको दूसरो पक्ष है वो आपणे सागे मौजूद है, आरे सागे बातचीत करांगा कि आरा के कुछ विचार है ई बात ने ले पणी, क्योंकि जिका बे आरोप लगाया, बे आरोप रे ऊपर आरा के कुछ बात राखणी चाहे अभी पर। नमस्कार जी। हाँ साहब। और आपरो ही खेत है? हमारो खेत है। अच्छा, जिकी तरफ, बी तरफ री अगर बात करां तो आबादी क्षेत्र आया करे बठे, जठे एक मकान है और बे मकान मालिक वाला है जिका आपरे ऊपर आरोप लगाया कि मारो मकान है जिको पूरो बूर दियो। साहब, मकान तो मारे खेत तो है, मारो है, बांगो है, आबादी में मकान है, उनको आबादी मकान है, यहाँ है ही नहीं मकान ये उनका। ये मकान है, हमारी जमीन है, हमारे मकान है। और एक बात पे आरोप लगाया कि माने खने हाईकोर्ट री स्टे है कि आप वो खालो खोद भी कोनी सको। हाईकोर्ट ऐसे साहब वो मन लिया, वहाँ के रिकॉर्ड का क्या बताओ, उनके पट्टा है, उनके खाता ते जमीन है, कुछ पूछो तो कोई आदेश, हाईकोर्ट नाम ले लिया, हम हाईकोर्ट से आदेश लें, हाईकोर्ट किस चीज़ का दिया है उनको बताओ। कुछ उनका पट्टा भी है, उनकी जमीन भी खातेदारी है, हमारी तो जमीन खातेदारी है। अरे हम हमारे घर से पैसे लगाए, जमीन बनाओ, खातेदारी। 2001 में हमने जमीन ली थी, आज 25 साल हो गया हमारे को लेने ले। कमांड जमीन है, पैसे भरे हैं, हम गरीब आदमी कहाँ से टाबर पालेंगे? पैसा मैं मारो कार्य करां, कोई पंचायत को लेणो नहीं, कोई सरपंच को लेणो नहीं, किसी के लेना देना नहीं। हाँ। मैं मारे पैसा खुद जेब हूँ लगार मारो खालो बनाऊं। जमीन जिकी है, आप खातेदारी जमीन है मारी। और ओ जिको खालो बण रियो, आपरी जमीन रे मारी जमीन के माई है, मारी पैमाइश करूड़ी पड़ी है, आपरी दीवार हूँ लेर ठेठ तक बाउंड्री पड़ी है, मां झाड़ियां खड़ी है, बा बाउंड्री दे आ पड़ी, हम तारबंदी थे देख लो। बिगर बाउंड्री हूँ पूछूं के बिगर पैमाइश गांव के कने खेत मने कुंवर लोग बाउंड है। आज 25 साल गया मने पैमाइश करी, आ तारबंदी पड़ी, आज काल की तो करोड़ी है का नहीं? किसी व्यक्ति ने पूछ लो, आ तारबंदी आज करी है, कद की करोड़ी है? ए, मेरे कन पड़ोस में बैठे, चारे पासे। हाँ, आबादी है, मेरे ऊपर ही। पाले ऊपर ही आबादी। अगर ज्यां की आपरी तरफ हूँ स्टे दिखाई और अगर मैं थारी तरफ हूँ कोई परमिशन देखनी चाहूँ तो? है, जकी खातेदारी जमीन का म्हारे कन डॉक्यूमेंट पड़िया, रोड की म्हारे कन परमिशन पड़ी है। जिकी रोड तोड़ी, बे आरोप लगा रहे, रोड परमिशन के तहत भी काम करियो है। पर परमिशन है आपरे कने? हाँ, बिल्कुल पड़ी है। दिखाओ एक बार। ना ही हमने कोई नाजायज काम किया है, परमिशन बता दो, ये कोई बात। ये परमिशन है साहब। अच्छा, पीडब्ल्यूडी परमिशन है आपरे कने? पीडब्ल्यूडी है, हमने डीडी भरी है और परमिशन दिया है। काम है, मेकिंग रोड तोड़ दी। ये 15 दिन की म्याद दी है आपने। तो बोलो। बिना मतलब म्हाने तो उल्टी का परेशान करे। विपक्ष को काम है, बेजरूरत को परेशान करे। बे बांगो काम, बे आबादी में बैठा, जो बांगो स्टे है वो आबादी के मुरबे को है। म्हारी तो निजी संपत्ति है, इंगे ऊपर कोई स्टे है ही नहीं, ना ही कहीं अंकन है। स्टे तो अठे तक रो है, जठे तक बारो मकान। म्हारो मकान, म्हारो खेत है, बीं में कोई अंकन स्टे है ही नहीं। आप रिकॉर्ड उठा के चेक करो ना, स्टे है अंकन दर्ज है, तो हम तो दोषी हैं। जमाबंदी में निकालो जी स्टे। कहाँ भी है तो आप ऑनलाइन चेक कर लो। भाई, इस मुरबे में थारे जमाबंदी में चेक। हमारे को कोई पता नहीं है। अंकन करोड़ो पड़ियो, हूँ, मेरा डॉक्यूमेंट दे दो, मेरी निजी जमीन है, खातेदारी। कोई म्हारे तो लेन देन ही नहीं। तो भाई, मैं म्हारे निजी पैसा हूँ, खालो खोदां खुद। मकान है बारे जकी मिट्टी आईड़ी है, बीरो के कहणो चाहो? ठीक है, मिट्टी म्हारो मकान है, म्हारे मकान है। म्हारे मकान है, म्हारी मिट्टी है, वो तो वही दाखल डाला साहब। मैंने भाई ये मकान करना नहीं देना है। उनका क्या ग्रुप क्या है वो उनका मकान का? ओ जिको मकान है वो किरो है? म्हारे खेत म्हारो मकान, और बोलो। नहीं, वो बनायोड़ो किरो, आपरो? म्हारे बनायोड़ो साहब। बे म्हारे खेत में कुकर बनायो जो है, कुकर बनाओ ना मैं पहले। मतलब ये कह रहे हो, वो जिको मकान है, वो आप दखल दे दो, सब साहब, बांगो मकान है वो, मकान है, वो लड़का खड़ा वो। ये मकान हमारे खेत में है, हमारे भी मकान है। तो इसमें कोई वो तो ऐसे ली यार भाई, इनको खाला रोकाना है, आप दखल डालता हूँ उसके, ये हमारा मकान है। उनका कुर्ब क्या है इस मकान का बताओ? हमारे तो खेत में मकान है। नहीं, पूछो। पीडब्ल्यूडी के अधिकारी हमारे को दबाव दे रहे हैं कि यार आपने रोड तोड़ के छोड़ दी, रास्ता बाधित हो रहा है, जल्दी करो, जल्दी करो। झूठी, बताओ, ये झूठी बिना मतलब की बात चला रहे हैं। दोस्त, आपके सामने जो बंदोबस्त करके रखा है हमने, वो झंडी लगी हुई है, बांस लगे हुए हैं, आडा पाइप दिया हुआ है, हमने रोड बना रखी है, और फिर क्या करें बताओ? पहलो जिको पक्ष है, बाई पक्ष रे मायनो जिका माताजी है, के कह रहे हैं, बातचीत करां, के कह रहे हैं माताजी आप? शुरू में जकी टाइम एलएनटी लगाई, बी टाइम मैं आयर अच्छी तरह ने मना करियो। मैं क्यो मिट्टी इस साइड डाल लो, घर के ऊपर मिट्टी ना डालो, जके के जबरदस्ती मिट्टी डाली। बींगे बावजूद ये आवे, गाली गलौज करे, घड़िये किंग है, घड़िये किंग है। और अभी ये बोल रहे हैं कि घर म्हारो है, अगर घर म्हारो है तो म्हारो लाइट को बिल भरूड़ो है। और बाकी यानी जाली बाहर कर क्यों करी घर के, और बाहर कर क्यों खड़ा है, घर के अंदर बैठे नहीं, आंगो घर है तो क्यों खड़ा है? मैं कह रहा जिको मकान बनेड़ो, मकान जी की जमीन है, बा म्हारी है। जमीन है तो ए मिना में क्यों कोनी पटवारी लाए? पटवारी लाए मिना में क्यों कोई नहीं? जबरदस्ती का वास्ते करे, पटवारी तो आवे कोनी आगे बुलावणे बावजूद। तो बे बुलाए। कह रहे मतलब म्हारे तो पैमाइश करवावड़ी जमीन। पैमाइश कब कराई? लारे नी गांव की आबादी मिनी जी तो चूनो ही खाले के बाहर कर पड़ूड़ो है। सर्वे एकदम ही खाले के खाई के माय उड़िया चूनो पड़ूड़ो नी जको आबादी को, वो ही खाई के माय पड़ूड़ो है। सरपंच के खुद के हाथ हूँ डालूड़ो है। दो आरोप मैं आपरे ऊपर लगाया वापस, ज्यां कि मैं बारे में बात करिए तो बे यां कह रहे हैं बारे कन परमिशन है, पीडब्ल्यूडी परमिशन ही बारे कन। हाँ, चलो, बां कने परमिशन है, म्हारी जकी जगह स्टे चाले, बां कने परमिशन कियां दी? म्हारी स्टे के अंदर हाई कोर्ट को स्टे है, बी हूँ परमिशन बढ़कर थोड़ी हुए। बात भी सही है। भाई, बांगी स्टे है, बांगो परमिशन मिलियो है, तो बांगो अठे खालो भी मंजूर कोनी, कठे मिलियो? बी जगह की खालो जकी जगह मंजूर करे सरकार, बी जगह की परमिशन दे, जकी जगह अवैध चाले, बी जगह की परमिशन हुए। मतलब आप यां कह रहे हो कि आपरे मकान कन के खाले री परमिशन हाँ, कोनी है। कोनी। और दूसरी बात, दूसरी एक और बां आपरे ऊपर एक सवाल खड़ो करियो है कि जिकी जमीन पर आपरो मकान बनेड़ो है, हाँ, बा जमीन भी बारी है। बा जमीन बांगी तो बांगी खातेदारी जमीन है, म्हारी तो आबादी की माई जमीन है। अच्छा, बांगी कियां होगी? बांरी खातेदारी जमीन और आपरी आबादी है। कियां हो सही? कोई तरीको है बींगो? म्हारी जकी आबादी की माई जमीन है, पुश्तैनी जमीन है, पुरानी, म्हारे नाने की देवड़ी। अच्छा, आपरी बहुत पुरानी जमीन हाँ, बहुत पुरानी जमीन है, म्हारे नाने की देवड़ी है, म्हारे नाने के अठे बिठाणोड़ा है। 30-40 सालों बैठे। म्हाने तो ध्यान ही कोनी। 30-40 सालों से यहाँ हम बैठे हैं इस नहीं, बे यां आरोप लगे, बा एक परमिशन भी दिखाई पीडब्ल्यूडी जिकी सड़क तोड़ाई री बात करी, वो पीडब्ल्यूडी पे परमिशन भी दिखा रही है, परमिशन है बारे कने। बां कने परमिशन है, बां कने रोड तोड़ने की परमिशन है, जको घर बूरने की और जको खाला निर्माण की परमिशन थोड़ी है, वो दिखाई हमें लाके। मतलब परमिशन सिर्फ बां कने पीडब्ल्यूडी है? पीडब्ल्यूडी की है, और वो भी परमिशन है, वो भी हमारी स्टे के अंदर है। तो 11 नंबर के अंदर रोड है और उस 11 नंबर की हमारे पास में स्टे है। प्रशासन जको इंगी सुनवाई नहीं करी तो मैं पुलिस प्रशासन के सामने आत्महत्या करूंगा। मैं स्पेशल सीधी सी बात है। मैं स्पेशल सीआई साहब को मैं कहना चाहता हूं कि आप समय रहते इस कार्य को बंद करवाए, अन्यथा अगर कोई जनहानि होगी तो उसका जवाबदार पुलिस प्रशासन होगा। बहुत सारी बातां जिकी आपणे सामने आई है, बाकी वो एक जांच रो विषय है। प्रशासन नूं निवेदन करिए, अपील कर रिया हां कि भाई यां तक पहुंचे और आंरी बात, दोनों तरफां री बात सुण पणी और जिकी प्रशासनिक कार्रवाई है, बा कार्रवाई करी जावे। धन्यवाद सर। झलको। झलको।